ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अगुवई म आज अनुसूचित जाति विकास प्राधिकरण के बैठका राखे गीस। एमा बताए गीस कि बछर 2005 म बनाए गे नियम म फेरबदल करे गे हे। प्राधिकरण ले स्वास्थ्य, शिक्षा, जल संरक्षण, पशु सेवा, रोजगार बर योजना अउ कौशल उन्नयन जइसन काम करे जा सकही। एमा हितग्राही मूलक अउ सामुदायिक योजना ल मंजूर करे जाही। एखर ले अनुसूचित जाति वर्ग के आर्थिक अउ सामाजिक विकास म मदद मिलही। राज्य सरकार ह तबादला नीति ल मंजूरी दे दे हे। नवा तबादला नीति के मुताबिक काली 28 जून ले 12 जुलाई तक तृतीय अउ चतुर्थ श्रेणी के कर्मचारी मन के तबादला होही। राज्य स्तर म तबादला अवइया 15 जुलाई ले 14 अगस्त के बीच होही। ये तबादला बर विभाग कोति ले प्रस्ताव तियार करे जाही। शिक्षक, सहायक शिक्षक अउ प्राचार्य मन के तबादला स्कूल के शैक्षणिक व्यवस्था ल धियान म राखत ले जाही। राज्य सरकार ह व्यापारी मन के हित म बड़े फैसला ले हे। अब व्यापारी मन ल अपन दुकान स्थापना के एके घांव पंजीयन कराए बर पड़ही। श्रम विभाग के सचिव सुबोध सिंह ह बतइन कि सरकार ह छत्तीसगढ़ दुकान अउ स्थापना अधिनियम म दुकान अउ स्थापना के पंजीयन के बाद 5 बछर म होवइया नवीनीकरण ल खतम करे के फैसला ले हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जम्मो राजनीतिक दल ले आह्वान करिन हे कि एक राष्ट्र एक चुनाव के मुद्दा म गोठ बात म भाग लेवंय, जेखर ले समय अउ पइसा के बचत करे जा सकय। श्री मोदी राष्ट्रपति के अभिभाषण म काली राज्यसभा म धन्यवाद प्रस्ताव म होय बहस के उत्तर देवत रिहीन। प्रधानमंत्री ह विपक्ष ले लोकसभा ल बने ढंग ले चलाय म मदद करे बर किहीन। संगे संग आयुष्मान भारत ल गरीब मन बर स्वास्थ्य सुविधा के क्रांतिकारी योजना बतइन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मन की बात म आकाशवाणी ले ये इतवार के अपन विचार साझा करही। प्रधानमंत्री के रूप म दूसर घांव पदभार संभाले के बाद मन की बात कार्यक्रम के ये पहली कड़ी होही। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री कतकोन महत्वपूर्ण मुद्दा म गोठ बात करथे। एखर प्रसारण हर महीना के आखिरी इतवार के बिहनिया 11 बजे होथे। सूचना अउ प्रसारण मंत्री प्रकाश जावड़ेकर ह लोगन ले अपील करिन हे कि मन की बात कार्यक्रम ल सुनय अउ दीगर मन ल घलो सुने बर प्रेरित करय। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह धमतरी जिला म रेत उत्खनन बर जारी आदेश ल तत्काल प्रभाव ले निरस्त कर दे हे। मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति पीआर रामचंद्र मेनन अउ न्यायमूर्ति संजय अग्रवाल के युगलपीठ ह याचिकाकर्ता अउ शासन के पक्ष ल सुने के बाद राष्ट्रीय हरित अधिकरण अउ राज्य पर्यावरण प्राधिकरण के निर्देश के पालन करे बर कहत रेत उत्खनन बर जारी आदेश ल निरस्त कर दीन। अंतागढ़ टेपकांड मामला म आज डॉक्टर पुनीत गुप्ता विशेष जांच टीम एसआईटी के आगू पेश होइन। ये बेरा म उखर संग वकील मौजूद रिहीन। एसआईटी के टीम ह डॉक्टर गुप्ता ले करीबन 1 घंटा तक पूछताछ करिन। डॉक्टर गुप्ता ह एसआईटी के टीम ला वॉइस सैंपल दे ले मना कर दीन। डॉक्टर पुनीत गुप्ता के वकील दिवाकर सिन्हा ह मीडिया ला बतइन कि एसआईटी ला हाईकोर्ट म चुनौती दे गे हे। अइसन म वॉइस सैंपल दे के कोई मतलब नइ हे। उहें, एसआईटी प्रमुख अभिषेक माहेश्वरी ह बतइन कि डॉक्टर पुनीत गुप्ता ला वॉइस सैंपल बर बलाए गे रिहिस। अब एखर बर न्यायालय म अर्जी लगाए जाही। ओती, फोन टेपिंग मामला म आईपीएस मुकेश गुप्ता ह सुनवाई बर आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो ले 1 महीना के समय मांगे हे। राज्यपाल आनंदीबेन पटेल ह सबो पुलिस थाना म विद्यार्थी पुलिस समिति बनाए के निर्देश दीन हे। राज्यपाल काली राजधानी रईपुर के कोतवाली थाना के निरीक्षण करिन। ये बेरा म पुलिस महानिरीक्षक डॉक्टर आनंद छाबड़ा, पुलिस अधीक्षक आरिफ शेख अउ थाना प्रभारी मन ले गोठ बात करत ओमन किहीन कि पुलिस वाले मन ला थाना म अवइया पीड़ित मन संग बने व्यवहार के संगे संग शिकायत के तुरते निपटारा करे म ध्यान रखना चाही। सुकमा जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक माओवादी मारे गिस। पुलिस अधीक्षक सलभ सिन्हा ह घटना के पुष्टि करत बतइन कि डीआरजी के टीम तलाशी अभियान म निकले रिहिस। इही बेरा मुरलीगुड़ा अउ अटकल के बीच जंगल म घात लगाए बइठे माओवादी मन ह फायरिंग शुरू कर दीन। सुरक्षा बल के टीम ह जवाबी फायरिंग करिन, जेखर ले माओवादी जंगल कोति भाग गे। बाद म इलाका के तलाशी के बेरा मारे गे माओवादी के शव बरामद करे गिस। संगे संग हथियार अउ माओवादी जिनिस घलो बरामद करे गे हे। मारे गे माओवादी ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। ओती, इही जिला के मरईगुड़ा थाना क्षेत्र के लिंगमपल्ली तीर माओवादी मन ह जवान मन बर राशन ले जात एक गाड़ी म आगी लगा दीन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।